शुरुआती दौर बहुत मुश्किल रहिस हे। जब तक आपके जगह नहीं बन जाथे फिल्म इंडस्ट्री में, अभी के बात अलग है, जैसे अभी छइयां भुइयां कर ले हूँ, एक जनता मन के बीच में पहचान मिल गए, तो अभी आर्थिक स्थिति ठीक हो गए। तो सतीश सर मोर हर फिल्म देखे रहिस हे और हर फिल्म में मोर काम ला बहुत अप्रिशिएट करे रहिस हे, तो मोला बोले रहिस हे, "तोला एक ना एक दिन एक फिल्म में लूहूँ, बहुत बढ़िया वाले किरदार में तोला लूहूँ।" और आज छइयां भुइयां 3 के दरोगा वाले बड़ा भाई के रूप में सब्बो छत्तीसगढ़ के जनता मन के सामने हों मैं ह, और बहुत आशीर्वाद, मया, दुलार मिलत हे जनता मन के। छइयां भुइयां छत्तीसगढ़ में हिट होए हे, राजस्थान में हिट नहीं होए हे का? अच्छा। सुपर हिट होए रहिस हे राजस्थान में वो फिल्म और जबरदस्त चले रहिस हे। डेब्यू फिल्म जो छत्तीसगढ़ में रहिस हे, संजू के दुल्हनिया। अच्छा। वो मोर डेब्यू फिल्म रहिस हे, ओमा भी ऑडिशन दे के ही सिलेक्ट होए रहूं। अच्छा। जी, जी। तो पीछे बैठ के ऐसे बोले, "ले संजू, सिगरेट पी।" अब मैं तो एक्टिंग में मोर ध्यान है, मैं अभी ध्यान नहीं देता हूँ कहाँ सिगरेट, कहाँ नहीं। मैं शॉट में हूँ, अपन किरदार में हूँ, एक्टिंग करत हूँ। तो दीस हे मोला सिगरेट, मैं कर दे रहा हूँ। अब ओरिजिनल टोबैको पहली बार गए हे अंदर, सर तो पूरा झूम गए। तो लक्षित, ऐसे भी सवाल आथे मन में, अतेक अच्छे साउथ के ट्रेनिंग इंस्टीट्यूट में आप काम सीखे हो, पढ़े हो, तो दक्षिण के फिल्म में काबर प्रयास नहीं करे हो? मोला बचपन में अतका फिल्म लाइन और या एक्टिंग में अतका इंटरेस्ट नहीं रहिस हे। मोला स्पोर्ट्स में ज्यादा दिलचस्पी रहिस हे। बिहाव मोर नहीं होए हे, लेकिन मोर एक पार्टनर हे। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड स्टूडियो में हमर पहुना हे छत्तीसगढ़ के युवा अभिनेता लक्षित झांझी। तो लक्षित जी के मैं स्वागत करत हूँ। धन्यवाद, जय जोहार। लक्षित हा छत्तीसगढ़ में गिने चुने फिल्म ला अभी तक करे हे, लेकिन सब में लीड रोल करे हे। ओकर अभिनय के जनता ला बहुत आशीर्वाद मिले हे। ओकर फिल्म मन काफ़ी हिट होइस और अभी अभी हाल में जो रिलीज होइस छइयां भुइयां 3, तो छइयां भुइयां 3 में लक्षित के बहुत ही सराहनीय रोल रहिस हे। अतेक अच्छा अभिनय करे हे कि जनता ओला बहुत प्यार देवत हे। तो अइसन कलाकार ला छत्तीसगढ़ में हमन अपन बीच में पाकर बड़ा खुशी महसूस करथन। ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के भविष्य बहुत अच्छा है ऐसे कलाकार मन के उपस्थिति से। तो लक्षित भाई, आप छइयां भुइयां 3 ला करे हो और ओकर पहले भी चार पांच पिक्चर ला करे हो। जी। सब में लीड रोल करे हो आप। आपके फिल्म में जाए के जो आए के रुझान होइस हे, मन लगिस आपके फिल्म लाइन में, कैसे, ओकर का दास्तान हे, बताहू? एकर शुरुआत होए रहिस हे, मोर बचपन से ही माहौल रहिस हे, घर में पूरा फिल्म के ही माहौल रहिस हे। मोर पिताजी ह फिल्म लाइन से ही रहिस हे, रजनीश झांझी जी। मोला बचपन में अतका फिल्म लाइन और या एक्टिंग में अतका इंटरेस्ट नहीं रहिस हे। मोला स्पोर्ट्स में ज्यादा दिलचस्पी रहिस हे। क्रिकेट हो गया, एथलेटिक्स हो गया। मैं एथलेटिक्स में डिस्ट्रिक्ट लेवल में जीते हूँ, 100-200 मीटर दौड़त रहे हूँ बचपन में। और क्रिकेट में घलो 6 साल दे हूँ अपन बचपन के। तो यूं होए रहिस हे कि क्लास 11th के बात है यहाँ। मोर एक दोस्त रहिस हे, जेकर नाम रहिस हे अशीम बसक नाम से है, ओला अभी भी याद करता हूँ मैं, हाँ। तो वो डांसर रहिस हे, स्कूल वूल के डांस प्रोग्राम वगैरह में काम करत रहिस हे, वो कोरियोग्राफी करत रहिस हे। एक बार ये होए रहिस हे कि ओकर ग्रुप में एक मेंबर कम हो गए रहिस हे, ग्रुप फॉर्मेशन में एक जन के कमी रहिस हे, तो वो मोला बोलिस कि भैया, फॉर्मेशन में एक जन के कमी पड़त हे, तैं पाछू आ जाबे, खड़े होके हाथ पैर हिला देबे, हमर फॉर्मेशन कंप्लीट हो जाए, तोला डांस वांस करे के जरूरत नहीं है। चल ठीक है भाई, तैं दोस्त है, तोर सपोर्ट मैं कर दूँ। तो ओकर सपोर्ट करे बर, हेल्प करे बर गए रहूँ। तो अब खून में काबर की कलाकारी है, थिएटर के बैकग्राउंड है मोर परिवार के, तो डांस करे बर गए रहूँ, तो डांस वगैरह अच्छा रहिस हे, तो बैकग्राउंड डांसर ले मोला मेन डांसर बना दे रहिस हे मन। और जब परफॉर्मेंस के दिन आए रहिस हे, तो वो दिन परफॉर्म करे रहे हूँ, तो जतका जन भी देखे रहिस हे, सब्बो जन मोला बोले रहिस हे कि यार, तैं परफॉर्मेंस करथस ना, त एकदम हीरो टाइप दिखथस। लगिस यार, ठीक है, अब खून में ये चीज है, तो काबर एमा आगे नहीं बढ़ाऊँ मैं, हाँ। तो घर में बात करे रहे हूँ कि मोला इंटरेस्ट आथे, मैं हीरो बनना चाहत हूँ, फिल्म लाइन में अच्छा अपन जगह बनाना चाहत हूँ, का करूँ करके। तो हमन ये सोचेन कि सीधा मैदान में उतरे से अच्छा है, पहले आप बढ़िया से अपन होमवर्क करो, ओकर बाद मैदान में उतरो, प्रिपेयर हो जाओ, ओकर क्षेत्र ला पूरा समझ लाओ। पूरा समझ के फिर मैदान में उतरो। बहुत अच्छा। हैदराबाद के एक बहुत बड़े कॉलेज है फिल्म लाइन के, अन्नपूर्णा College of Film and Media, जो साउथ के सुपरस्टार है नागार्जुना, ओकर कॉलेज है। अच्छा। तो वहाँ गए रहे हूँ पूरा पढ़ाई करे बर, फिल्म लाइन के पूरा जो टोटल होथे, A to Z पूरा। के साल के रहिस हे लक्षित? 3 साल के कोर्स रहिस हे वहाँ। अउ एक्टिंग का होथे, लाइटिंग का होथे, कैमरा का होथे, सब चीज, म्यूजिक व्यूजिक, साउंड, टेक्निकल, सब चीज रहिस हे वो कॉलेज में। वो सब चीज के पढ़ाई वढ़ाई करे रहे हूँ, ओकर बाद फिल्म इंडस्ट्री में आए रहे हूँ, ऑडिशन वगैरह दे रहे हूँ, सिलेक्ट होए रहे हूँ, अब आज आप मन के बीच में हूँ। तो लक्षित, ऐसे भी सवाल आथे मन में, अतेक अच्छे साउथ के ट्रेनिंग इंस्टीट्यूट में आप काम सीखे हो, पढ़े हो, तो दक्षिण के फिल्म में काबर प्रयास नहीं करे हो? आप मन ला तो वहां भी ब्रेक मिल जतिस, का लगथे? मोर ये विचार रहिस हे कि अतका अच्छा साउथ के कॉलेज ले अपन शिक्षा ला प्राप्त करे हों, फिल्म के क्या है, का नहीं है, ये सब चीज ला सीखे हों, तो अपन इंडस्ट्री के मदद काबर नहीं करों मैं? जब छत्तीसगढ़ में पैदा होए हों, छत्तीसगढ़ मोर माटी है, तो वहां काबर नहीं योगदान दों? बहुत अच्छा। साउथ ला मोर जरूरत नहीं है, छत्तीसगढ़ में मोर विचार रहिस हे, नहीं, अपन माटी के, अपन इंडस्ट्री ला मैं योगदान दूं, वहां सहयोग दूं अपन स्किल के। तो वहां से पढ़े सीखे के आए के बाद आप यहाँ स्क्रीन टेस्ट देव, कौन से पिक्चर में आप ला पहले काम मिलिस? छत्तीसगढ़ में हालांकि ऑडिशन देत रहे हों, लेकिन इत्तेफाक से ये होए रहिस हे कि मोर सबसे पहले फिल्म राजस्थानी फिल्म रहिस हे एक। अच्छा। जो हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के सबसे पहले कलर फिल्म है, छैया भुइयां पार्ट 1, 2 और 3 नहीं बोलत हों। हाँ। जो पार्ट 1 रहिस हे, ओकर एक राजस्थानी भाषा में रीमेक बनत रहिस हे, लव you मारी जान के नाम से। तो ओकर ऑडिशन वगैरह भी यहाँ चलत रहिस हे, तो ओकर ऑडिशन दे रहे हों। तो ओमा सिलेक्ट होए रहे हों, कौन से रोल में? अनुज शर्मा जो रोल करे रहिस हे ना, हाँ। छैया भुइयां 1 में, हाँ। वो रोल में सिलेक्ट होए रहे हों मैं। पहला फिल्म आपके वही है? मोर पहला फिल्म एक तरीके से छैया भुइयां 1 ही हो गए। 1 ही हो गए। राजस्थानी भाषा में। राजस्थानी भाषा। वो करे रहे हों, अब ओकर एडिटिंग वगैरह सब छत्तीसगढ़ में ही होए रहिस हे। टेक्निकल टीम वहाँ जयपुर के रहिस हे, राजस्थान के रहिस हे, लेकिन एडिटिंग यहाँ होए रहिस हे। हमर जो अतका बड़े डायरेक्टर है, हमर गॉडफादर है सतीश जैन जी, वो देखे रहिस हे, एक ओवरव्यू करे रहिस हे, हाँ ठीक है, बढ़िया बनाए हे तैं फिल्म, है ना। तो एडिटिंग पूरा यहीं होए रहिस हे। बहुत जन मोर वो राजस्थान वाले फिल्म यहाँ स्टूडियो में देखे रहिस हे, तो वहाँ से फिर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में काम मिलना मोला शुरू हो गया। तो राजस्थान में फिल्म ला आप करे हो, तो कैसे वहाँ के रिस्पांस मिलिस? बहुत बढ़िया रिस्पांस मिलिस हे। छैया भुइयां छत्तीसगढ़ में हिट होए हे, राजस्थान में हिट नहीं होही का? अच्छा। सुपर हिट होए रहिस हे राजस्थान में वो फिल्म और जबरदस्त चले रहिस हे। अच्छा चले रहिस ना? बहुत जबरदस्त चले रहिस हे। तो ओकर बाद फिर छत्तीसगढ़ी में आप शुरू करे हो। पहला छत्तीसगढ़ी फिल्म आपके कौन से रहिस हे? मोर डेब्यू फिल्म जो छत्तीसगढ़ में रहिस हे, संजू के दुल्हनिया। अच्छा। वो मोर डेब्यू फिल्म रहिस हे, ओमा भी ऑडिशन दे के ही सिलेक्ट होए रहूं। अच्छा। जी, जी। तो छत्तीसगढ़ में जतका भी लीड रोल के कलाकार हे, एकर मन के ऑडिशन स्क्रीन टेस्ट होथे का? होथे, होथे। शुरुआती दौर में होथे। अब एक बार का होगे कि आपके कई फिल्म आ गए हैं, निर्देशक मन ला, निर्माता मन ला मालूम है कि आपके काम कैसे है, एक्टिंग, डांस, फाइटिंग वगैरह कैसे है, तो ओकर बाद थोड़ा सा ऑडिशन के जरूरत नहीं पड़थे। लेकिन शुरुआत में अपन जगह बनाए बर थोड़ा सा ऑडिशन के जरूरत पड़थे। मैं घलो दे हूँ, काफी ऑडिशन दे हूँ शुरुआत में। तो जैसे बड़े-बड़े ट्रेनिंग इंस्टीट्यूट में जाथे कोई भी पढ़े सीखे बर, तो अमूमन ऐसे होथे कि कैंपस में ही ओला चुन लेथे, बाहर के कंपनी मन आके। तो जैसे नागार्जुन में आप अन्नपूर्णा स्टूडियो में गए रहे हो, तो वहाँ भी ऐसे ऑफर आए रहिस का चुने के, आप ला प्रस्ताव मिले रहिस वहाँ का? घलो काफी ऑडिशन दे रहे हूँ, लेकिन हीरो के मामले में का हो जाथे ना, थोड़ा लोकलाइट चाहिए रहिथे, थोड़ा पार्शियलिटी आ जाथे वहाँ। नहीं, साउथ के अलावा में ऐसे दूसरे फिल्म इंडस्ट्री के भी लोग मन जाथे का कलाकार ला चुने बर, छांटे बर? सब जन जाथे, सब जन कोशिश जरूर करथे। साउथ बहुत बड़े फिल्म इंडस्ट्री, सब जन चाहथे कि अतका बड़े फिल्म इंडस्ट्री में ओकर जगह बन जाए। बहुत मन कोशिश करथे, लेकिन हीरो के मामले में, बाकी किरदार के मामले में नहीं बोलूं, लेकिन हीरो के मामले में थोड़ा हो जाथे कि वहाँ के लोकलाइट चाहिए। अब मोर ये रहिस हे कि मोला हीरो ही करना है, कैरेक्टर रोल या भाई के रोल या ऐसे वैसे विलन विलन वो रोल तो मिल जातिस आसानी से होती। हाँ, वो मिल जाथे, लेकिन मोला वो रोल करे में दिलचस्पी नहीं रहिस हे, मोला हीरो ही करना रहिस हे, मोर माइंडसेट एकदम क्लियर रहिस हे। तो छैया भुइयां 3 में जैसे आपके लीड रोल है, तो छैया भुइयां 3 के विचार कैसे आइस, कैसे वो फिल्म की शुरुआत होइस, बताओ। बहुत जन ला ये चीज नहीं मालूम है। जब ये जो छैया भुइयां 1 के रीमेक, जो राजस्थान वाले रीमेक है, वो जब करे रहूं, तो सतीश सर पूरा वो फिल्म ला देखे रहिस हे, एडिट वेडिट में बैठे रहिस हे सतीश सर, तो ओला मोर काम बहुत बढ़िया लग गए रहिस हे कि यार, छोटे भाई के रोल तो है, एक नंबर करे हस। अब ये मैं छैया भुइयां 2 बनात हूँ और मैं छोटे भाई के रोल में तोला लूहूँ। ये सतीश सर के रहिस हे बात। अउ बहुत टाइम तक वो छैया भुइयां 2 में मैं फाइनल रहूँ, फिर लास्ट मोमेंट कुछ ऐसे हो गए कि मैं आउट हो गए रहूँ वो फिल्म से और दीपक इन हो गए रहिस हे, दीपक साहू जी मन ला आप मन अभी जानत हो। पर काबर कि सतीश सर ला मोर काम बहुत बढ़िया लगे रहिस हे राजस्थान वाले फिल्म में, और बाकी जोन छत्तीसगढ़ी फिल्म मैं करे हूँ अतका समय, पिछले 5 साल में, तो सतीश सर मोर हर फिल्म देखे रहिस हे और हर फिल्म में मोर काम ला बहुत अप्रिशिएट करे रहिस हे। तो मोला बोले रहिस हे, "तोला एक ना एक दिन एक फिल्म में लूहूँ और बहुत बढ़िया वाले किरदार में तोला लूहूँ।" और आज छैया भुइयां 3 के दरोगा वाले बड़ा भाई के रूप में सब्बो छत्तीसगढ़ के जनता मन के सामने हों मैं ह, और बहुत आशीर्वाद, मया, दुलार मिलत हे जनता मन के, बहुत अच्छा लगत हे। तो लक्षित, एक चीज अउ मन में आथे कि अतेक खर्चा करके आप वहाँ ट्रेनिंग करे हो, वहाँ ले आए हो, तो फिल्म इंडस्ट्री में जैसे आप ला काम यहाँ मिलिस, तो आर्थिक रूप से कैसे, का आपके अनुभव रहिस हे? शुरुआती दौर बहुत मुश्किल रहिस हे। जब तक आपके जगह नहीं बन जाथे फिल्म इंडस्ट्री में, अभी के बात अलग है, जैसे अभी छैया भुइयां कर ले हूँ, एक जनता मन के बीच में पहचान मिल गए, तो अभी आर्थिक स्थिति ठीक हो गई है। फिल्म लाइन से ही कृपा है प्रभु के, बने असन कमा लेथंव। लेकिन शुरुआत में जब जगह नहीं बनिस हे, जो छइयां, अभी तो जनता का है, मोर छइयां भुइयां के फेम देखत हे। छइयां भुइयां के पीछे के जो 5 साल है, जो 5 साल मैं back to back, back to back काम करे हूँ, मेहनत करे हूँ, स्ट्रगल करे हूँ, वो बहुत जन ला नहीं मालूम है। तो शुरुआती दौर में ये रहिस हे, जैसे अभी मैं का बोलूं, तीन फिल्म के मिला के भी 1 लाख रुपये नहीं कमाए रहूं मैं। तीन फिल्म बैक टू बैक करे रहूं शुरुआती दौर में, पांच फिल्म करे रहूं छइयां भुइयां के पहले, ओमा से तीन फिल्म के मिला के भी 1 लाख रुपये नहीं होए रहिस हे। वो कई कई महीना के गैप में होए रहिस हे वो फिल्म, अतका कम आर्थिक स्थिति रहिस हे, पेमेंट वगैरह रहिस हे। तो अब हाथ में हाथ धरे तो नहीं बैठ सकूं, कुछ तो करे ल पड़ही आखिर, काबर कि एट the and हों तो मर्द, भविष्य में घर तो मोला ही चलाना है। बिल्कुल भाई। तो हाथ पैर मारे रहूं, कोशिश वोशिश करे रहूं, जो तीन फिल्म के मिला के 75,000 मोला मिले रहिस हे, ओकर से एक बिजनेस खोले रहूं पार्टनरशिप में, पार्टनर धोखेबाज निकल गए। वो बिजनेस में एकदम मोला लॉस हो गए। फिर मम्मी के पास एक दुकान रहिस हे, ओमा मम्मी ला बोले, "मम्मी देखो, अब फिल्म तो अभी नहीं मिलत है और जोन मिलत है, ओमा मोला पैसा नहीं मिलत है, हाथ में हाथ धरे तो नहीं बैठ सकूं। आप एक काम करो, आपके जो दुकान खाली है ना, ओमा मोला कार वॉश खोल के दे दो, मैं धो दूंगा गाड़ी ला।" तो आज आप मन के बीच में ऐसे बढ़िया बढ़िया कपड़ा वपड़ा पहन के फिल्म स्टार बन के बैठे हूँ, तो एक समय ये भी रहिस हे कि पैसा कमाए बर मैं हर महीना महीना गाड़ी धोत रहूँ। आज ऐसे हो गए, अब फिल्म लाइन से बने असन कमात हों, वो बिजनेस भी बढ़िया चलत है, तो वहाँ लड़का मन है, वर्कर मन है, ओमन गाड़ी धोथे, वो घलो चलत है, फिल्म लाइन के काम घलो चलत है, अउ भी बिजनेस बने चलत है, ऊपर वाले की कृपा है। एक ऐसे समय आथे लक्षित, जैसे आप बताए हो, संघर्ष के, कि मुफलिस ही हो गए, पिक्चर में करे के बाद भी कुछ पैसा नहीं है, तो आदमी समझौता कर ही लेथे। पर आपके बड़ा तारीफ के बात है कि आप दूसरा फिल्म के ऑफर ला नहीं ले, दूसरा भाषा में, साउथ भी नहीं गए आप। कई झन चल देथे छोड़ के, "भाई, यहाँ कुछ भी मिलत नहीं है, चल रे भाई, वहीं काम करबो, कुछ भी मिल जाए।" लेकिन आपके बड़ा अच्छा मैं तारीफ करूँ कि आप जिद ठान के बैठे रहे हो कि नहीं, यहीच करना है काम, और मिलिस आप ला सफलता, ये बहुत अच्छा बात है। और यहाँ कलाकार मन बर एक प्रेरक बात यह है कि जैसे भी हो, यहाँ फिल्म का करना है, यहाँ की इंडस्ट्री बढ़ाना है। आप जैसे युवा प्रतिभा के कारण ही ऐसी उम्मीद है कि छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री आगे बढ़ही। अभी का लगत है, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के का स्वरूप है 25 साल में? बहुत। आप ला तो 8 से 10 साल हो गए होही। इंडस्ट्री में काम करत करत मोला 5 साल हो गए, लेकिन अगर उस रूप में देखो तो मैं बचपन से देखत हूँ फिल्म इंडस्ट्री ला। कैसे लगत है, का अंतर लगत है? बहुत ग्रोथ होवत है और पिछले 5 साल में जब ले मैं आया हूँ, जब ले मैं डायरेक्ट देखत हूँ फिल्म इंडस्ट्री ला, बहुत रैपिड ग्रोथ होवत है। पहले एक समय में ऐसे रहिस हे कि एक महीना में एक फिल्म आथे थिएटर में रिलीज होए बर, एक महीना में एक फिल्म आथे या कई कई दो दो तीन तीन महीना में एक फिल्म आथे। फिर जब मैं आए रहे हूँ, मैं डेब्यू करे रहे हूँ, तब ऐसे रहिस हे कि 2 हफ्ते में एक फिल्म आथे। वो 5 साल पहले के बात है। आज ऐसे हो गए है कि हर हफ्ते एक फिल्म आथे। हर साल तेजी से कद हर हफ्ते एक फिल्म रिलीज होथे छत्तीसगढ़ी में। अच्छा। 52 से ज्यादा फिल्में रिलीज होथे हर साल हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। अतका ज्यादा फिल्में बनत हे, ये बहुत अच्छी बात है हमर कलाकार के लिए, बहुत अच्छा बात है। सब, सिर्फ कलाकार बर नहीं बोलूं, सभी, सभी। टेक्नीशियन मन हो गए, स्पॉट बॉय मन हो गए, सबके लिए काम करे के जगह एक खुल गए ना। बहुत अच्छा। सब्बो जन बर बहुत अच्छा बात है कि अतका रैपिडली काम होवत हे, अतका सारा काम होत हे। कोई भी अभी आज के डेट में ऐसे हो गए, इंडस्ट्री में कोनो आही तो खाली नहीं बैठी, कोई ना कोई, कोई ना कोई फिल्म मिल जाही ओला काम करे बर, चाहे वो टेक्निकल डिपार्टमेंट के हो, कैमरा डिपार्टमेंट के हो, कलाकार के हो, एक्टर हो, हीरो हो, खाली नहीं बैठी। ऐसे हो गया आज के डेट में हमारे इंडस्ट्री। जैसे आपकी जानकारी के हिसाब से मैं जानना चाहूँ कि ये जो बनत है छत्तीसगढ़ में पिक्चर, और राज्य से ज्यादा बनत है का? और स्टेट से ज्यादा बनत है? हाँ, अब बाकी राज्य में देखो, हर हफ्ते थोड़ी ना एक फिल्म रिलीज होथे। थोड़ा गैप गैप में होथे, एक एक महीना गैप। पुराने राज्य में भी अतेक फिल्म नहीं बनत है जितना छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में माहौल बन गए है, मतलब फिल्म के। पूरा माहौल बन गया। इंडस्ट्री बहुत अभी, कैसे बोलूं, तवा बहुत गरम है। अभी रोटी सेके के बहुत अच्छा मौका है। तवा एकदम टॉप में गरम चलत है और बहुत बढ़िया चलत है। लेकिन सवाल ये है ना कि ओकर गुणवत्ता कैसे है? क्वांटिटी में बनत है तो क्वालिटी वाइज बनत है का? कैसे लगत है, पिक्चर के स्तर कैसे है? स्तर के ऊपर से जनता के रुझान मिलथे, तो का लगथे आप ला? क्वालिटी तो एक बहुत जरूरी चीज है, और क्वालिटी नहीं मिलही तो जाहिर सी बात है जनता थोड़ा सा डिटैच होही, मजा नहीं आही फिल्म में। फिल्में बहुत बनत है, बहुत अच्छे अच्छे फिल्म भी बनत है। अब पहले ऐसे रहिस हे, जैसे अगर मैं हिट के बात दे दूं, क्वालिटी की जैसे आप बात बोलत हो, अच्छे क्वालिटी के जोन फिल्म है, एक साल में एक ही ब्लॉकबस्टर या हिट फिल्म आत रहिस हे हमर इंडस्ट्री में। आज के डेट में एक साल में कतका हिट आथे, जैसे अभी इसी साल के मैं बता दूं, हमर छइयां भुइयां 3 हिट हो गए, हाँ। ठीक है। ओखर ले पहले अनुज शर्मा जी के आए रहिस हे फिल्म सुहाग, वो हिट हो गए। और भी बहुत सारे ऐसे फिल्म है जो फाइनेंशियली प्रॉफिट कमा के गए हैं, हिट और सेमी हिट के ओला टैग मिले, कई हिट, कई सेमी हिट, कई ब्लॉकबस्टर, होवत हे आज के डेट में हमर इंडस्ट्री में, जो प्रोड्यूसर्स मन बर घलो बहुत अच्छा बात हे, निर्माता मन बर बहुत अच्छा बात हे। काबर कि ये देख के अउ निर्माता मन ला दिलचस्पी आही ना कि चलो यार, ये इंडस्ट्री सही लागत हे, एमा इन्वेस्ट करूँ। अउ निर्माता मन आही तो अउ फिल्म बनही, अउ फिल्म बनही तो हमर अउ जतका भी टेक्नीशियन मन हो गए, अउ जतका भी जन हो गए जो इंडस्ट्री में काम करथे, सब्बो जन बर बहुत अच्छा बात हे। अभी यहाँ लक्षित ऐसे है कि सोशल मीडिया के जैसे जोर चलत है अभी, है ना? डिजिटल होवत है सारा काम काज, और ओटीटी भी काफी चालू हो गए है। तो ये सब के आए से अपन फिल्म ला प्रभाव पड़ही का, का लगथे? एकर कुछ उम्मीद है? सोशल मीडिया के तो एक बहुत अच्छे बेनिफिट मिले है, खास करके कलाकार मन ला। अच्छा। पहले ऐसे रहिस हे कि आप ला अपन कला के प्रदर्शन करना है डायरेक्टर मन के सामने, प्रोड्यूसर मन के सामने, तो जगह जगह, जगह जगह धक्के खाते हुए आप ऑडिशन दे बर जाओ, सिलेक्ट होहू, नहीं होहू, नहीं मालूम। आज सोशल मीडिया एक अतका अच्छा प्लेटफॉर्म है, आप ऑनलाइन घर में बैठे बैठे अपन कला के प्रदर्शन कर सकत हो। आज के डेट, जैसे अभी हमर जो सुपरस्टार है इंडस्ट्री का, अमलेश नागेश ला ले लो, है, ओकर राइज कहाँ से आए रहिस हे? सोशल मीडिया से तो आए रहिस हे। यूट्यूब भी तो एक सोशल मीडिया है। हाँ। वीडियो के थ्रू अपन कला के प्रदर्शन करे के, यूट्यूब के थ्रू ओला अतका फेम, नेम, सब चीज मिलिस हे। आज फिल्म लाइन में बहुत बढ़िया काम करत हे वो ह। तो जतका भी जन है, जेला अपन जगह बनाना है, अब जगह जगह जाके ऑडिशन दे के जरूरत नहीं है। सोशल मीडिया बहुत अच्छा जगह है, ओमा बढ़िया से अपन रील वील बनाओ, डायलॉग वायलॉग, क्लिप व्लिप डालो, आपके जो कला है, डांस वांस हो गए, सब चीज हो गए, ओकर प्रदर्शन करो। तो एक्टर मन ला खास करके सोशल मीडिया के बहुत अच्छे बेनिफिट मिले हैं। फिल्म में काम मिलथे तहाँ से, पहचान बन जाथे तो। बिल्कुल, बिल्कुल। कई जन हमर इंडस्ट्री में ऐसे भी है, सोशल मीडिया में अच्छा नेम फेम मिल गए, अच्छा फॉलोइंग मिल गए, तो फॉलोइंग के दम पर ओला काम मिलत है। अब ओमा ड्रॉबैक एक ये भी है कि चलो, कोई कोई ला एक्टिंग बने नहीं आए, ओमन कलाकार नहीं होए, लेकिन फेम अच्छा मिल गया, फॉलोअर अच्छा मिल गए, तो प्रोड्यूसर मन, डायरेक्टर मन ओला फिल्म में ले लेथे। बिल्कुल, बिल्कुल। पर अब कला देखो, फिल्म लाइन कला के क्षेत्र है, कला ही मेन कोर है। पॉपुलैरिटी, नेम, फेम बहुत बाद में आए है, पहले कला से ही इस क्षेत्र के जन्म होए रहिस हे। अब कलाकार बड़ा पर्दा में कला नहीं करही ना, तो मजा नहीं आही। अब अभी के जतका भी अच्छे कलाकार मन है, जो टॉप के एक्टर मन है हमर इंडस्ट्री के, ओमन ला देखू, तो ओमन कलाकार बहुत अच्छे हैं। सोशल मीडिया में जो नेम फेम है, वो बाद के बात है, लेकिन कलाकार बहुत अच्छे हैं। दीपक हो गए, अमलेश घलो बहुत अच्छा कलाकार है, एवरग्रीन विशाल, आकाश सोनी, हमर कैरेक्टर आर्टिस्ट में ले लो, पुष्पेंद्र सिंह जी, मोर पिताजी रजनीश झांझी जी, पूरन किरी जी, एमन बहुत अच्छे कलाकार है। पहले कलाकार है, स्टार बाद में है, ये बात है। तो एकरे सेती एमन के काम बहुत बढ़िया चलत है। और जतका जन भी इंस्टाग्राम में फॉलोइंग मिलत है, सब चीज मिलत है, कला में घलो ध्यान दो, मैं ये बोलूँ। बहुत अच्छा बात कहे आप। अच्छा लक्षित, जैसे छइयां भुइयां 1 के रीमेक बनिस राजस्थान में, ऐसे अउ बाकी फिल्म के कहीं दूसरे स्टेट से ऑफर आए का? कुछ जानकारी है आप ला? राजस्थान से आए रहिस हे कुछ कुछ ऑफर, काबर कि वहाँ पे मोर फिल्म हिट हो गए रहिस हे, लेकिन स्टोरी कहानी में अतका मजा नहीं आए रहिस हे। और वो राजस्थानी फिल्म भी एकरे सेती करे रहूं, काबर कि छइयां भुइयां के रीमेक रहिस हे। नहीं तो नहीं करूँ, काबर कि मोर फोकस तो छत्तीसगढ़ ही रहिस हे, छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री ही रहिस हे मोर शुरुआत से फोकस। अब छइयां भुइयां के रीमेक है, वो मोर बर बहुत बड़े गर्व के बात है कि हमर सही बात। इंडस्ट्री ला जन्म जो फिल्म दे है, ओकर रीमेक वहाँ बनत है, तो मैं काबर ओमा योगदान नहीं दूँ, एकरे सेती गए रहूँ। बाकी ऑफर में मैं अतका इंटरेस्ट नहीं हूँ। छॉलीवुड में काम करके मैं बहुत खुश हूँ, अपन माटी बर योगदान देके मैं बहुत खुश हूँ, अपन माटी बर ही योगदान दूहूँ आगे भी। तो छइयां भुइयां 3 के हिट होए के बाद, अउ आपके पास फिल्म के ऑफर आए है, का का फिल्म करत हो अभी? अभी बलि करके मोर एक फिल्म है, हॉरर फिल्म चलत है, ओकर शूटिंग चलत है। मया दे दे मयारू 2, हमर जो प्रेम चंद्राकर जी बहुत बड़े डायरेक्टर है, ओकर जो हिट फिल्म है मया दे दे मयारू, ओकर सीक्वल बनत है, ओमा घलो काम करहूँ अभी, ओमा कास्ट हो चुके हूँ। अउ एक अउ फिल्म है, ओकर सेकंड पार्ट अभी पिछले साल आए रहिस हे, छइयां भुइयां के बात नहीं करत हूँ, पिछले साल ओकर सेकंड पार्ट आए रहिस हे, अभी रिवील नहीं करना है, प्रोड्यूसर मना करे है। हाँ, हाँ। ओकर थर्ड पार्ट बनत है, बहुत जल्द मोर इंस्टाग्राम में मैं अपडेट दे दूहूँ। तो वो फिल्म में घलो कास्ट हो गए हूँ, वो भी बहुत जबरदस्त फिल्म है। अच्छा अच्छा फिल्म का लाइनअप अभी है। अउ बहुत जल्द मोर एक अउ फिल्म आवत है, जान लेबे का, एकर शूटिंग कंप्लीट हो गए है। अउ जोन जोन मोला छइयां भुइयां में पुलिस वाले अवतार में पसंद करिस हे कि भैया त पुलिस वाले रोल में एक नंबर लगथस, ओमन ला बहुत मजा आही, काबर कि जान लेबे का में घलो मैं पुलिस वाला बने हूँ। बहुत अच्छा। जी। तो लक्षित, ऐसे भी देखत हो छत्तीसगढ़ में कि बहुत से कलाकार जैसे फिल्म हिट हो गए हीरो में, तहाँ लोग निर्माता निर्देशन में आ जाथे, तो वो चीज पर आपके विचार भी है का निर्देशन में जाए के? नहीं, अभी फिलहाल मैं कलाकार बन के ही बहुत खुश हूँ, एक एक्टर बन के ही बहुत खुश हूँ। अउ मोर हिसाब से मोर ये विचार है, सब्बो जन के अपन अपन विचार रहिथे। मोर ये विचार है, अभी आप मन ला निर्देशन में घुसे के जरूरत नहीं है। हमर इंडस्ट्री में बहुत अच्छे अच्छे निर्देशक है, बहुत अच्छे अच्छे निर्माता है। हाँ। आपके अगर as a कलाकार, as an actor, actress, heroine, hero, अगर बहुत बढ़िया चलत हे career, तो आप मन ला direction में घुसे के जरूरत नहीं है। उसी में focus करना चाहिए। पूरा focus आपके acting में, आपके dance में, आपके जो hero heroine वाले career है, ओमा focus करो। हाँ, जब काफी समय निकल जाही, जब उमर चेहरा में दिखना चालू हो जाही, 40, 45 के बाद, ओकर बाद आप जा सकते हो निर्देशन में। ओकर बाद मैं मानता हूँ, अतका साल, 20 साल से चालू करके 40 या 45 साल के उम्र के बाद आप ला निर्देशक के अनुभव आही। बहुत अच्छा सलाह देवत हा। निर्देशन एक ना बहुत बड़े जिम्मेदारी है, अतका आसान नहीं है। Actor का है, सिर्फ चेहरा रहिथे, main कैसे बोलूं, कुम्हार जहाज है, आप मान लो एक जहाज है, जहाज में जो brand वैंड के logo है ना, hero heroine बस वो रहिथे, सिर्फ brand के logo। उस जहाज ला चलाने वाला निर्देशक ही रहिथे, कप्तान सिर्फ और सिर्फ निर्देशक रहिथे। Brand के logo जहाज ला नहीं चला पाही। हाँ। तो कम से कम 20-25 साल के अनुभव चाहिए, मैं ये मानता हूँ, अगर आप ला निर्देशन में उतरना है। बहुत बड़े जिम्मेदारी है। अब आप अतका बड़ा फिल्म बनात हो तो आपके ऊपर कई जिम्मेदारी रहिथे ना, आप ला time में फिल्म ला खत्म करना है, budget के अंदर फिल्म ला खत्म करना है, एक ऐसा content बनाना जो जनता स्वीकार करही, गलत चीजें नहीं बनाना है। अब आप creative चीज में तो कई बार creativity गलत दिशा में चले जाथे ना, तो एक निर्देशक के ऊपर ये जिम्मेदारी भी होथे कि सही दिशा में मोर content जाही, गलत message, गलत संदेश नहीं दिही, एक सही संदेश दिही। सिनेमा समाज के आईना होथे, समाज में जोन चीज चलत हे, ओला एक थोड़ा फिल्मी way में समाज के बीच में प्रदर्शित करथे। पर इसका ये मतलब तो नहीं है ना कि गलत चीज ला प्रोत्साहन दो, वो जिम्मेदारी घलो है निर्देशक के ऊपर। तो तीन चार फिल्म में कैसे आप ला एक निर्देशक बने के अनुभव आ जाही, बताओ? सही कहा था। अच्छा लक्षित, जैसे फिल्म में अलग-अलग वो है, ओकर कहानी के स्वरूप है ना भाई, thriller है, horror है, ओकर बाद romantic है, और family drama है। तो इहाँ के फिल्म मन में ज्यादातर family drama और romantic ज्यादा है। आप ला का लगथे, दूसरा प्रयोग काबर नहीं करना चाहिए, thriller के side, action movie या फिर वो horror में ऐसे? जैसे बीच में हमर industry में एक दौर आए रहिस हे action film के, बहुत सारे action film बने रहिस हे। और अभी horror film के दौर चलत हे, बहुत सारे horror film बनत हे। मैं दिया तैं मोर बाती आए रहिस हे, सुकवा आए रहिस हे, अभी मैं जोन फिल्म करत हूँ बलि, वो horror film है। अच्छा। भभूत करके एक horror film आथे, अभी horror film के दौर चले हे, बहुत सारे horror film बनत हे। अब देखबो जनता स्वीकार करही कि नहीं, पर अब हमर industry में ना शुरुआत से जो है romantic और family drama ही, अगर मैं financially मैं बात करूं, producer के जनता के प्यार ज्यादा उसमें मिलथे। हाँ, हाँ, आबादी ज्यादा ओ प्रकार के content में ज्यादा आथे। अब जोन चीज चलत हे, जोन, कैसे बोलूं, जोन चीज बिकत हे ज्यादा, producer ओमा ज्यादा पैसा लगाही। बिल्कुल भाई। ये चीज बढ़िया बिकत हे, मैं ये चीज ला खरीद लेता हूँ, ये market में बढ़िया से बिकही। एकरे सेती romantic और family drama ज्यादा बनत हे। अब कभू कभार अतका ज्यादा बन जाथे कि जनता मन ऊब जाथे। जब देखो तब romantic, romantic। अब romantic film बहुत बनत हे, आप ये भी तो देखो, शुरुआत ले लेके अभी तक। लेकिन हमर छत्तीसगढ़ी में ऐसे परंपरा रहिस हे नाचा गम्मत के, तो नाचा गम्मत में comedy खूब रहा है। हाँ, हाँ। Comedy based रहा है नाचा गम्मत। तो छत्तीसगढ़ में comedy film के भी संभावना है का? Comedy तो शुरुआत से, आपके horror film, thriller film भी होगे ना, comedy के बिना हमर छत्तीसगढ़ में नहीं बनथे। वो जो हमर core है, जो आप बताए रहे हो, नाचा गम्मत हमर धरोहर है, हमर core है, कोनो भी छत्तीसगढ़ी फिल्म वो धरोहर ला नहीं छोड़े। अच्छा। Comedy तो by default एक part रहिथे हर छत्तीसगढ़ी फिल्म का। आप छइयां भुइयां 3 ला ले लो, ओमा बहुत सारे comedy scene रहिस हे। और मैं भी शुरुआत ले लेके अभी तक जतका भी फिल्म करे हूँ, comedy के बिना तो कोनो फिल्म नहीं करे हूँ मैं आज तक, सब फिल्म में रहिथे। तो वो core अभी भी है और ये बहुत एक अच्छे बात है कि जो हमर कला संस्कृति है, ओला नहीं छोड़े है हमर फिल्म के director मन, producer मन। वो core में रहिथे। अभी भी रहिथे, हर फिल्म में रहिथे। तो लक्षित, जैसे पिक्चर में आप अतेक काम करे हो और industry में बहुत से कलाकार, निर्माता, निर्देशक से आपके परिचय भी हो गए होही, कोई ऐसे खास अनुभव बताहू हमर दर्शक मन ला, कुछ घटना ऐसे? मोर जो debut film रहिस हे संजू के दुल्हनिया, ओमा जोन मोर किरदार रहिस हे थोड़ा ऐसे rowdy gang leader type के किरदार रहिस हे hero के। तो अब तो थोड़ा South pattern में बने रहिस हे वो फिल्म, थोड़ा South के जैसे pattern रहिथे, है ना, Bullet या RX 100 hero चलाही, दो बटन ऐसे खुले रही, ताबीज वाबीज गला में पहनही, है ना। अब South के फिल्मों में आप अधिकतम देखो hero cigarette पीथे on screen, धुआं वुआं छोड़थे, चलो slow mo वुआं आथे। तो जो हमर director रहिस हे, ओकर वो vision रहिस हे। तो मैं audition दे के बाद select हो गए रहूँ फिल्म में। तो जो हमर director जी हितेश सर मोर ले पूछे रहिस हे, "लक्षित, तोला bike वाइक ऐसे ऐसे fight white action वैक्शन आथे?" बोला, "हाँ सर, वो सब चीज़ कर लेथों, dance कर लेथों, action कर लेथों, bike वाइक में थोड़ा बहुत stunt want मार लेथों, वो कोनो tension नहीं है।" "अच्छा, अच्छा, ठीक है। सिगरेट पिए बर आथे?" बोला, "सर, वो तो नहीं आए मोला, वो तो नहीं पिए हूँ कभी।" "सिगरेट तो सीखे ल पड़ही बेटा, तोर किरदार ऐसे ऐसे है, स्मोकिंग वाले बहुत सीन है।" "ठीक है, अब किरदार के जरूरत है तो सीख लूँ।" तो मैं का करे रहूँ कि अब स्वास्थ्य ला हानि नहीं पहुँचे करके हर्बल सिगरेट एक आथे, ओमा सिर्फ का होथे कि धुआं जाथे, धुआं बाहर आथे। ओमा टोबैको वैको ऐसे कोनो चीज नहीं रहे। तो अब सिहावा नगरी में हमर शूट रहिस हे, प्रैक्टिस वैक्टिस सब कर ले हूँ, हीरो कैसे ऐसे धुआं वुआं छोड़ही, वो सब चीज के प्रैक्टिस कर ले रहे हूँ। तो नगरी में शूट बर गए रहे हूँ, तो यहाँ तो सिटी में मिल गए मोला हर्बल सिगरेट, और खूब सारा क्रेट वगैरह लेके गए रहे हूँ, काबर कि काफी रीटेक होथे, काफी सारे सीन होथे, तो यूज लगही। एक एक टेक में कई बार दो दो तीन तीन सिगरेट सिरा जाथे, रीटेक वीटेक के चक्कर में। तो खूब सारे क्रेट लेके गए रहे हूँ। अब शूटिंग करत करत तो हो गए रहिस हे, 30-35 दिन हो गए रहिस हे, तो हर्बल सिगरेट खत्म हो गए। अब मोला मालूम नहीं है, मैं एमन ला दे दे रहा हूँ कि रखे रहो, शॉट वॉट जब भी होही तो मोला हर्बल सिगरेट ला के दे दो। हर्बल सिगरेट सिरा गए। तो एक सीन है कि मैं और मोर जो बेस्ट फ्रेंड है फिल्म में, वो ऐसे बाइक चलात हे, एकदम गाना वाना गात हे, जैसे शोले में ये दोस्ती वाला गाना है, वैसे एंजॉय करत करत बाइक हमन चलात हन, और वो पीछे बैठ के ऐसे सिगरेट पीथे। अब हर्बल तो खत्म हो गए, अब वो ओरिजिनल सिगरेट जलाए है। मैं कभू ओरिजिनल सिगरेट नहीं मारे रहूं, हर्बल के मैं ही प्रैक्टिस करे रहूं फिल्म बर। तो बाइक चला चला, तो अब संजू रहिस हे मोर नाम वो फिल्म में, तो वो पीछे बैठ के ऐसे बोले, "ले संजू, सिगरेट पी।" अब मैं तो एक्टिंग में मोर ध्यान है, मैं अभी ध्यान नहीं देता हूँ कहाँ सिगरेट, कहाँ नहीं। मैं शॉट में हूँ, अपन किरदार में हूँ, एक्टिंग करत हूँ। तो दीस हे मोला सिगरेट, मैं कर दे रहा हूँ। अब ओरिजिनल टोबैको पहली बार गए है अंदर, सर तो पूरा झूम गए। अब डायरेक्टर कट भी नहीं बोले है, मैं बाइक घलो चलात हूँ, एक्टिंग घलो करत हूँ और जबरदस्त वाले चक्कर भी मोला आथे, अरे दादा रे, कहीं ठोक ना दो गाड़ी ला। जैसे तैसे करके शॉट ला खत्म करे रहे, मैं मुड़ के देखा, "अरे, कौन सा सिगरेट पिला दे हो यार मोला?" ओरिजिनल वाले है भाई। मैं बोला, "हर्बल कहाँ गए?" "सिरा गए।" ए तेरे। ये बहुत, मैं जतका भी फिल्म कर लूँ, ये इंसिडेंट कभू नहीं भूलूँ। हाँ भाई, गाड़ी चला चला चक्कर आ गए। अरे, बहुत बुरा हाल हो गया रहिस हे मोर। तो लक्षित, जैसे आप ट्रेनिंग करके आए, तो वहाँ तो छत्तीसगढ़ी भाषा में कुछ नहीं बताइस होही। नहीं। भाई, साउथ में सीखे हस तो, हाँ। तो वहाँ हिंदी में बताइस का सब चीज ला, ट्रेनिंग ला? इंग्लिश में ज्यादा वहाँ बात होए रहिस हे, काबर कि साउथ थोड़े अलग लैंग्वेज हो जाथे और अलग-अलग जगह से, पूरा देश भर से स्टूडेंट मन आए रहिस हे, तो इंग्लिश एक कॉमन लैंग्वेज रहिस हे। साउथ के भी स्टूडेंट मन आए रहिस हे, तो ओमन ला तो हिंदी थोड़ा समझ नहीं आए, तो इंग्लिश कॉमन लैंग्वेज रहिस हे। हाँ, जोन जोन स्टूडेंट मन हिंदी जानथे, टीचर मन कभू कभार ओखर मन से इंटरेक्ट करत टाइम हिंदी बोल दे रहिस हे, बाकी पूरा इंग्लिश में ही बात होए रहिस हे वहाँ कॉलेज में। तो वहाँ ते 3 साल सीखेस, त यहाँ आएस त छत्तीसगढ़ी कैसे फिर सीखेस? बचपन से मिलिस माहौल कि यहाँ सीखे ल पड़िस? कोई भी लैंग्वेज के का होथे, जैसे राजस्थानी फिल्म भी करे हूँ, राजस्थानी भी बोल ले रहे हूँ मैं, अभी छत्तीसगढ़ी भी करत हूँ। वर्ड के तो का होथे कि आप स्क्रिप्ट पढ़ के बोल लो, वर्ड के वो कोई टेंशन नहीं है। मेन आ जाथे एक्सेंट, हमन बोलथन इंग्लिश में, बोले के फ्लो, बोले के तरीका, किस रिदम में कहाँ के लोकल भाषा ला बोलथन। जैसे अगर मैं राजस्थानी बोलूँ तो थोड़ा ऐसे बोलूँ, "का हो गया भाई ताने?" थोड़ा ये टोन होता है, वहाँ के लोकलाइट वैसे होते हैं। अभी मैं आपसे जैसे बात करता हूँ छत्तीसगढ़ी में, ऐसे गोठ बात होथे। तो मेन टोन ला पकड़े के जरूरत है, बाकी तो शब्द आप स्क्रिप्ट पढ़ के बोल लो। अब अतका फिल्म कर ले हो, अब प्रैक्टिस वैक्टिस करे रहो, तो छत्तीसगढ़ी आराम से गोठ बात, बचपन अलग से वो सीखे, हाँ। वो कोई अलग से वो सीखे के जरूरत नहीं पड़िस। फ्लो में आ गे रहिस हे। बचपन में छत्तीसगढ़ी सुनत हो, सब चीज करत हो, घर में छत्तीसगढ़ी में गोठ बात होत रहिस हे बचपन से। छत्तीसगढ़ी आत हे, मतलब, वो कोनो टेंशन की बात नहीं है। और एक्टिंग के अलावा गाना वाना में रुचि है का? मोला डांस में बहुत रुचि है, किक बॉक्सिंग में मोला बहुत रुचि है, बाइक से मैं बहुत प्यार करता हूँ, मोटरसाइकिल और मोटर का बात जहाँ आ गया, इंजन और गाड़ियों का जहाँ बात आ गया, मैं बहुत शौकीन इंसान हूँ वो बात में। गाड़ियों का बहुत शौक रखता हूँ, बाइक्स को मॉडिफाई करने के बहुत शौक रखता हूँ मैं। जोन मोर बिजनेस है, ओमा वर्कशॉप घलो रखता हूँ मैं। बाइक वगैरह मॉडिफाई हमन करथन, अलग-अलग मस्त यूनिक यूनिक डिजाइन देथन। मोर पेज भी है इंस्टाग्राम में, ग्रिफिन मोटर्स के नाम से है। अच्छा। मोर बिजनेस बाइक मॉडिफिकेशन के, बढ़िया बढ़िया लुक देथन हमन बाइक ला। और आपके प्राइवेट चैनल भी है का कुछ? नहीं, प्राइवेट चैनल मैं नहीं रखे हूँ। मोर इंस्टाग्राम पेज है और मोर बिजनेस के इंस्टाग्राम पेज है। यूट्यूब वगैरह से ज्यादा मैं रियल लाइफ के बिजनेस में ज्यादा फोकस करता हूँ। जैसे फिल्म लाइन से जतका भी मोर कमाई वमाई होथे, ओला मार्केट में इन्वेस्ट करता हूँ या बिजनेस वगैरह खोलता हूँ। मैं थोड़ा वो साइड के इंसान हूँ। कला के क्षेत्र में फिल्म लाइन में करके मैं बहुत खुश हूँ, बहुत मोला मजा आथे। और ओखर अलावा यूट्यूब खोले के या वो कुछ करे के मोला अभी एट the moment मोर दिमाग में ऐसे कुछ नहीं है। रियल लाइफ बिजनेस से स्टैंड अप करने में मोला अभी ज्यादा रुचि है कला के अलावा। अउ बिहाव-विहाव हो गे? नहीं, नहीं, नहीं। त आजकल के, अउ शुरू से माँ बाप के ऐसे रहिथे कि अपन बेटी ला ऐसे लड़का संग बिहाव करो बेटी के, जैसे अच्छा नौकरी करत हे, सुरक्षित जॉब में हे कहिके। फिर ये फिल्म लाइन तो बड़ा असुरक्षित जॉब हे, हाँ। एती जोखिम वाला काम रथे। तो शादी-वादी, बिहाव करे कब विचार बने आपके? अउ कुछ लड़की-उड़की देखत हो, रिश्ता-उश्ता आवत हे? बिहाव मोर नहीं होए हे, लेकिन मोर एक पार्टनर हे। अच्छा। अउ मोर घर वाले घलो ओला जानथन, ओखर घर वाले घलो मोला जानथन। जैसे आप बताए रहो कि फिल्म लाइन को लेके थोड़ा ऐसे वैसे, लेकिन काफी समय से हमन साथ में हन, अउ हमन दोनों के परिवार वाले हमन ला जानथन। अउ फिल्म लाइन से ओमन ला कोनो दिक्कत नहीं। हाँ, शुरुआत में जरूर, जैसे आप जो चिंता जताए हो कि फिल्म लाइन थोड़ा ऐसे वाले बात हो जाथे, तो एकदम जेन्युइन रहिस हे ओकर परिवार के रिएक्शन कि फिल्म लाइन हे ऐसे वैसे, लेकिन अब मोला अतका जान ले हे ओमन कि एकदम ठीक है। ओमन तो एक आध बड़े ब्रेक के इंतजार करत हे का? हाँ? एक आध बड़े ब्रेक के, लक्षित के बड़े ब्रेक आही तब करबो, ऐसे कुछ चलत हे का? नहीं, नहीं, अभी थोड़ा समय है। अभी मैं, जैसे मैं बताए हूँ कि बिजनेस में इन्वेस्ट करता हूँ, हाँ। वो घलो अपन तैयारी करत हे। समय जब सही होही तो हमन बिहाव हो जाही हमर। तो वो फिल्म लाइन में नहीं है ना? नहीं, नहीं, नहीं। हाँ। फिल्म लाइन ले बहुत दूर है वो। बहुत अच्छा। तो लक्षित, जैसे फिल्म मेकिंग के जो काम चलत हे छत्तीसगढ़ में, और जितना यहाँ स्टूडियो भी चलत हे, राजधानी में भी बहुत स्टूडियो है, तो यहाँ के काम के गुणवत्ता कैसे है आपके नज़र में? फिल्म मेकिंग, जैसे आप बड़ी जगह से आए हो, तो यहाँ फिल्म मेकिंग की क्वालिटी कैसे है? अच्छे है, ऐसे कम ज़्यादा वाले बात नहीं है। जतका भी हमर जो टॉप के डायरेक्टर है, बहुत बढ़िया फिल्म बनात हे। हाँ, बाहर वाले मन बोलथे कि ये तुम्हारा छत्तीसगढ़ी फिल्म है, ऐसा वैसा फालतू बकवास करथे। लेकिन जहाँ के जो लोक कला होथे, जो लोक टच होथे, जो संस्कृति होथे, ओला प्रदर्शित करना हमर कलाकार होए के नाते और डायरेक्टर मन के, निर्देशक होए के नाते जिम्मेदारी है। ओमन ला जो हमर टॉप के डायरेक्टर मन है, सतीश जैन जी हो गए, मनोज वर्मा जी हो गए, बहुत बढ़िया तरीके से ओला प्रदर्शित करत हे। और ऐसे नहीं है कि हमर इंडस्ट्री कहीं ले कम चलत हे। जब छत्तीसगढ़ी फिल्म, कोई एक बढ़िया फिल्म क्लिक हो जाथे, जैसे छैया भुइयां ले लो। ये तो खैर कंटेंट के बात हो गई और डायरेक्शन के बात हो गई। मैं स्टूडियो के क्वालिटी कहत हूँ, कैमरा, लाइट, माइक, ये सब टेक्निकल चीज कैसे है, कैसे ओकर क्वालिटी है? बढ़िया चलत हे। शुरुआत में थोड़ा कम रहिस हे, लेकिन आज के डेट में टेक्निकली बहुत साउंड हो गया। आप मन पूरा काम यहीं होत हे कि बाहर करे ल पड़थे? सिर्फ सेंसर बाहर होथे, बाकी पूरा टेक्निकल काम यहीं होथे। आप मन के स्टूडियो ही ले लो एग्जांपल के लिए, ऑलमोस्ट बॉम्बे के टक्कर में है आप मन के स्टूडियो। ऐसे बहुत से स्टूडियो हमर छत्तीसगढ़ में है, टेक्निकली बहुत साउंड हो गए है। हाँ। और धीरे धीरे, धीरे धीरे, दिन ब दिन, दिन ब दिन बहुत अपग्रेड होवत हे हमर फिल्म इंडस्ट्री। ऐसे ना। और हमर यहाँ जैसे फिल्म बनत हे, ओकर कहानी ला यहीं से लेथे का कि बाहर के भी कहानी लेवत हन हमन, दूसरे राज्य के, ऐसे कुछ दूसरा भाषा के कहानी ला? कुछ एक आध फिल्म रहिथे कि थोड़ा बहुत वहाँ से इंस्पिरेशन लेथे, नहीं तो अधिकतम जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कंटेंट बनथे, ओरिजिनल ही रहिथे कंटेंट। यहीं के लेखक मन हे? यहीं के, सब लेखक मन यहीं के हे। गीतकार भी? हाँ, हाँ, हाँ। सुनील सोनी जी अधिकांश फिल्म में गीतकार रहिथे, संगीतकार रहिथे, तो यहीं के हे, लोकल ही हे, यहीं के। अउ बाहर में ऐसे अब मैं जैसे बताए रहा हूँ, सिर्फ सेंसर ही आज के डेट में बाहर होथे, बाकी टेक्निकल वेक्निकल सब चीज आज की डेट में छत्तीसगढ़ कहीं हमन ला दूसरा जगह जाए के जरूरत नहीं पड़े। जाए के जरूरत नहीं है। पहले शुरुआती दौर में बहुत जन ऐसे रोमांटिक गाना है, चलो वो लद्दाख में शूट करबो, कश्मीर में शूट करबो, वो करे के भी जरूरत नहीं है। छत्तीसगढ़ में अतका सुंदर सुंदर जगह है ना, आप ला कहीं बाहर जाए के जरूरत नहीं है। शूटिंग के लोकेशन के बात हो गए, टेक्निकल इक्विपमेंट के बात हो गए, टेक्नीशियन मन के बात हो गए, अच्छे एक्टर एक्ट्रेसेस मन के बात हो गए, सब चीज हमर छत्तीसगढ़ में है। कोनो चीज के कोई कमी नहीं है, सब चीज अवेलेबल है। बाहर के भी डायरेक्टर मन आके यहाँ करत हे शूटिंग, यहाँ के लोकेशन बहुत पसंद आत हे। ऐसे हिंदी फिल्म के। ये एक बहुत अच्छा प्रोग्रेसिव बात है। जैसे मैं बोले रहा हूँ कि फिल्म कमाथे तो प्रोड्यूसर मन ला इंटरेस्ट आथे, बाहर के डायरेक्टर मन आही तो हमर रीच और बढ़ही ना। जैसे अभी अभी यहाँ आए के पहले एक फिल्म में साइन करके आया हूँ, डायरेक्टर नागपुर के है। अच्छा। हाँ, बाहर के डायरेक्टर है, ओखर संग घलो काम करत हूँ, थोड़ा बाहरी टच के वो फिल्म बनात हे। बहुत अच्छा चीज है, प्रोग्रेस बहुत बढ़िया होथे। मैं बहुत प्राउड हूँ हमर खुद के फिल्म इंडस्ट्री पर, बहुत अच्छा चलत हे सब चीज। और ओटीटी में कोई संभावना है का अभी? एन माही के ओटीटी बन गए है, एन माही ओटीटी ऐप बन गए है, वो बढ़िया चलत भी है। बहुत सारे फिल्म वो ओटीटी में रिलीज होवत है, बहुत अच्छा। ओटीटी से जतका एक्सपेक्टेशन रहिस हे कि चलही कि नहीं चलही, जनता मन ला यूट्यूब में देखे के आदत है। हाँ। बहुत अच्छा रिस्पॉन्स आत हे, ओटीटी में बढ़िया चलत हे, यूट्यूब घलो बढ़िया चलत हे, लेकिन फिलहाल अभी ओटीटी के आए है दौर। अब देखबो भविष्य में का लिखे है। अब वेब सीरीज के जैसे बनत हे, वेब सीरीज कुछ बनत हे का? बीच में आए रहिस हे पैटर्न, मैं एक छत्तीसगढ़ी वेब सीरीज भी करे रहूँ। हाँ। बहुत मोर करियर के शुरुआती दौर में लव के चकल्लस ओखर नाम रहिस हे, लेकिन ऐसे ओटीटी में रिलीज नहीं होए रहिस हे। हाँ, हाँ। यूट्यूब में एपिसोड, एक दो एपिसोड ऐसे कर करके, कर करके रिलीज होए रहिस हे। और अभी तो वेब सीरीज के दौर नहीं है, अभी ओटीटी में अभी जो है फिल्म ही आत हे। बीच में आए रहिस हे पैटर्न वेब सीरीज के, अभी खत्म हो गया। तो यहाँ कोई अभी ओटीटी में काम नहीं करत हे ना छत्तीसगढ़ में? नहीं, नहीं, ऐसे वेब सीरीज वाले और ऐसे वाले नहीं होवत हे। हाँ, कुछ कुछ छत्तीसगढ़ के कलाकार मन हे जो बाहर जाके हिंदी के ओटीटी वगैरह में काम करत हे। अच्छी बात है, धरोहर हमर डिस्ट्रीब्यूट होही, अच्छा प्रमोशन। बहुत अच्छा बात किया आप। तो लक्षित, जैसे पिताजी भी आपके बहुत अच्छे कैरेक्टर आर्टिस्ट है आज के तारीख में, तो ओकर संग भी आप पिक्चर करे हो एक ठो। हाँ, हाँ। तो वो संग में देखे नहीं पिक्चर आपके? बिल्कुल देखे, अउ सिर्फ एक पिक्चर नहीं, जोन मोर डेब्यू फिल्म रहिस हे, ओमा हमन साथ में काम करे रहेन। जोन मैं बता रहा हूँ कि छत्तीसगढ़ी वेब सीरीज एक करे रहेन, ओमा हमन साथ में काम करे रहेन। और एक फिल्म रहिस हे राधे श्याम, ओमा घलो हमन साथ में काम करे रहेन। ताई चार फिल्म हो गए हमर, हाँ, चार फिल्म मैं कर चुके हूँ मोर पिताजी के साथ। का सलाह देथे? कुछ नाराज होथे, टोकथे कि खुश होथे? नहीं, नहीं, एकदम नॉर्मली रहिथे मोर पिताजी। अउ ऐसे कहीं कमी लग जाथे तो बेटा, तैं ये चीज थोड़ा बने कर सकत रहिस हे, थोड़ा यहाँ पे ऐसे एक्टिंग, एकदम नॉर्मल हेल्दी डिस्कशन होथे। समझाथे। हाँ, हाँ, हाँ। ऐसे डांट वांट वाले माहौल नहीं आथे। फिर भी मतलब कुछ कुछ ओकर आप ला मिलथे सलाह। एक्टिंग में ओला अतका सालों के एक्सपीरियंस है, अतका वो थिएटर करे है, अतका फिल्में करे है, तो जाहिर से बात है ओकर सपोर्ट मोला मिलथे, ओकर गाइडेंस मोला मिलथे। मेन तो गाइडेंस बोलूँ, बिल्कुल बहुत गाइडेंस मिलथे मोला। ओकर अब जनता मन के सामने वो चीज के प्रभाव दिखत हे, जोन पिताजी के गाइडेंस मिले है बचपन से। आप जैसे एक बात अभी कहत रहे हो कि सोशल मीडिया में अगर आप डालत हो, रील वील ला, एक्टिंग ला डालत हो, अपन प्रतिभा ला दिखात हो, तो आप ला प्रस्ताव मिलथे, काम भी मिलथे। तो अभिनय में तो थिएटर के बड़ा जरूरी योगदान रथे। इहाँ थिएटर बर का सोचो आप? थिएटर में जाना चाहिए कलाकार मन ला कि अइसने प्रयोग करके घुसना चाहिए? आप ला एक फिल्म स्टार बनना है तो आप रील वील बना के, कॉन्ट्रैक्ट वॉन्ट्रैक्ट बना के फिल्म लाइन के थ्रू आप आ जाओ। आप ला कलाकार बनना है तो थिएटर बहुत जरूरी है। थिएटर के बिना आप कलाकार नहीं बन सकते। थिएटर जोन आपके अंदर के कलाकार ला जगाथे ना, वो कोनो अउ मीडिया नहीं जगा सकथे। मोर पिताजी थिएटर से रहिस हे, मोर माँ थिएटर से रहिस हे। मैं जब ले पैदा होए रहे हूँ, तब से थिएटर में इन्वॉल्व रहे हूँ। बचपन से थिएटर करत हूँ। भिलाई के एक थिएटर ग्रुप रहिस हे, अभी भी है, इप्टा नाम से, Indian people theatres association. Film industry आए के पहले मेन थिएटर लाइन से ही जुड़े रहिस हे मोर इप्टा के मंचन बहुत होए पहले, हाँ। बहुत हुए हैं। तो माता पिता वही ग्रुप से जुड़े रहिस हे। और बचपन में खूब सारे इवेंट बर, कंपटीशन बर, प्रोग्राम बर, ग्रुप ला लेके, प्लेज वगैरह लेके मोर माता पिता गे रहिस हे। मैं भी घलो साथे साथ गे रहे हूँ। बचपन से देखत हूँ, थिएटर स्टेज ला देखत हूँ। बहुत सारे बाल किरदार भी करे हूँ बचपन में। और थिएटर के जरूरी रहिथे। और जब बीच में थोड़ा सा थिएटर वेटर से कट गए रहे हूँ, स्पोर्ट्स वोर्ट्स में आ गए रहे हूँ, फिर जब फिल्म लाइन में आए के रहिस हे, मोर वापस माइंडसेट बन गए रहिस हे कि नहीं, फिल्म लाइन में आना है, हीरो बनना है, तो सिर्फ ये कॉलेज नहीं गए रहे हूँ। कॉलेज जाए के पहले फिर से वापस वही थिएटर गए रहे हूँ, जहाँ पे अपन बचपन बिताए हूँ ना, वापस से वहाँ गए रहे हूँ, खूब सारे प्ले वे करे रहे हूँ, वापस से अपन अंदर के कलाकार ला जागृत करे रहे हूँ, जगाए रहे हूँ। ओकर बाद टेक्निकल सीखे बर हैदराबाद गए रहे हूँ, अन्नपूर्णा कॉलेज। आप जैसे बताए हो कि थिएटर बहुत जरूरी है, तो ऐसे युवा मन जेकर मन के परिस्थिति बहुत अच्छा नहीं है आर्थिक रूप से, ओमन थिएटर करके अपन आप ला बिल्कुल अच्छा कलाकार बना सकथे। लेकिन जैसे आप जा गे रहे हो अन्नपूर्णा स्टूडियो में, तो वहाँ चयन के का आधार है? हमर मन के युवा साथी मन ला बताओ कि कैसे कोई जाना चाही, तो कैसे का करे पड़ही? हर कॉलेज के जैसे होथे, आप ला ऑनलाइन फॉर्म भरे ल पड़ही, एंट्रेंस एग्जाम दे ल पड़ही, आपके इंटरव्यू होही वहाँ पे, टीचर मन जो है। एग्जाम कैसे, किस लेवल के होथे? नेशनल लेवल के होथे, अलग-अलग, नहीं, अलग-अलग का जीके वीके पूछथे, का पूछथे, एक्टिंग के पूछथे का? Film, film. अच्छा, फिल्म। के हिस्ट्री का है, पहले कलर फिल्म कौन से रहिस हे, अच्छा, ऐसे टाइप, ओकरे नॉलेज ला पूछथे, हाँ। फिल्म लाइन के जो हिस्ट्री है, फिल्म लाइन के जो थोड़ा बहुत बेसिक अभी पढ़े के पहले आप ला जतका थोड़ा सा जनरल नॉलेज वाले है, वैसे वाले ओकर एग्जाम रहिथे, वैसे वाले क्वेश्चन रहिथे ओकर एग्जाम पेपर में, है ना। लिटरेचर के थोड़े रहिथे, हमारे यहाँ पे अच्छे अच्छे लिटरेचर के पद में कौन कौन है, कौन कौन लेखक है, कौन कौन कवि है, थोड़ा ये वाले रहिथे। और एग्जाम दे के बाद आपके एक इंटरव्यू होही, मॉक इंटरव्यू होही, वहाँ के टीचर मन, सीनियर मन, डीन मन आप मन के इंटरव्यू लिही, और आप मन के बढ़िया से हो गए इंटरव्यू, तब फिर आपके सिलेक्शन होथे। तो एक्टिंग के भी लेथे का टेस्ट वहाँ? एक्टिंग के टेस्ट नहीं ले, एक्टिंग एक सब्जेक्ट है वहाँ। अच्छा। काफी जन ये सोचते हैं कि एडमिशन के पहले मतलब एक्टिंग करके बताओ, इतनी है? नहीं, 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 नहीं। ऑडिशन नहीं ले वहाँ। ऑडिशन नहीं। काबर कि फिल्म के पूरा है ना, टोटल है। एक्टिंग वहाँ पे बस एक सब्जेक्ट है। बहुत जन ये सोचते हैं कि मैं पूरा एक्टिंग के ही पढ़ाई करे बर गए रहूँ। एक्टिंग वहाँ पे बस एक सब्जेक्ट पूरा है। Film making. पूरा script writing, sound designing, music composing, technical जतका है, वो कॉलेज में मैं एक्टर के भी काम करे हूँ, लाइटमैन के भी काम करे हूँ, कैमरामैन के भी काम करे हूँ, स्पॉट बॉय के भी काम करे हूँ, पानी लाए के, दे के, सब चीज काम करे हूँ कॉलेज तो में। सबके सब्जेक्ट होही अलग-अलग ऐसे, हाँ, है ना? हाँ, हाँ। प्रैक्टिकल? डायरेक्शन के अलग क्लास रहिस हे। तो थ्योरी प्रैक्टिकल दोनों होथे का? दोनों, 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 दोनों। और बाकी कॉलेज में जैसे होथे कि अगर परसेंटेज वाइज बांटबो तो 70% थ्योरी, 30% प्रैक्टिकल, ऐसे रहिथे ना। हमर कॉलेज में 70% प्रैक्टिकल के मार्क्स रहिस हे, सिर्फ 30% रहिस हे पेपर के मार्क्स। शॉर्ट फिल्म बनाओ, एक छोटा सा म्यूजिक वीडियो बनाओ, ऐसे हमर प्रैक्टिकल रहिस हे। जैसे आप मन अगर इंजीनियरिंग पढ़त हो तो ये केमिकल बनाओ, वैसा लैब में ये करो, वो करो, ये मशीन बनाओ। तो हमर यहाँ पे रहिस हे कि ऐसे शॉर्ट फिल्म बनाओ, एक टॉपिक देही ओमन अपन ला कि ये टॉपिक के ऊपर शॉर्ट फिल्म बनाओ, आपके पास 24 घंटा है, 24 घंटा के अंदर अंदर फिल्म ला स्क्रिप्ट लिख के, शूट करके जमा करना है। ऐसे ऐसे हमर प्रैक्टिकल रहिस हे। तो कंटेंट राइटिंग भी बताथे का? सब चीज बताथे, स्क्रिप्ट राइटिंग, स्क्रीन प्ले, डायलॉग राइटिंग, सब चीज रहिस हे वहाँ पे। अउ एक आईएफपी करके एक कंपटीशन होथे, वो पूरा इंडिया वाइड होथे, इंडियन फिल्म फेस्टिवल ऐसा कुछ नाम रहिस होगा, बहुत समय हो गया तो याद नहीं आथे। वहाँ पे 48 घंटा मिलथे, ऑनलाइन आप फॉर्म वॉर्म करके वो कंपटीशन में जुड़ जाओ, 48 घंटा के टाइम मिलथे और एक सब्जेक्ट मिलथे। 48 घंटे के अंदर अंदर आप मन ला 6 मिनट के स्क्रिप्ट लिखना है, एक्टिंग करना है, शूट वूट करना है, एडिट भी करना है और 48 घंटे के पहले जमा करना है। तो प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन और पोस्ट प्रोडक्शन, तीनों चीज आप ला 48 घंटे के अंदर अंदर करना है। 3 साल तीनों बार मैं वो चीज में पार्ट ले रहा हूँ। ये जो दो रात रहिथे ना 48 घंटे के, नींद का होथे भूल जाओ। बहुत ये मजेदार चीज रहिस हे। अउ जोन मन भी फिल्म लाइन में जाना चाहथे अउ ऐसे कला के क्षेत्र में या टेक्निकल क्षेत्र में फिल्म इंडस्ट्री से जुड़ना चाहथे, ये चीज में पार्ट लेना जरूर चाहिए। बहुत कुछ सिखाथे ये वाला कंपटीशन। तो आपके अलावा यहाँ से अउ कौन-कौन गए रहिस हे, ऐसे कुछ जानकारी है का? ये वाले कॉलेज में मोर जतका नॉलेज है, पहला मैं गए रहे हूँ, मोर पहले कोनो नहीं गए रहिस हे हमर फिल्म इंडस्ट्री ले। और अभी सतीश जैन जी के बेटी गए हे। अच्छा। तो मैं बैचलर्स बर गए रहे हूँ, वो मास्टर्स बर गए हे। ओकर 2 साल के है कोर्स। तो वो कॉलेज में बहुत कम, मतलब, कैंडिडेट ही यहाँ से। हाँ, हाँ, पहले तो मैं ही रहे हूँ ना ये इंडस्ट्री तो वहाँ वो कहाँ से आथे ज्यादा कैंडिडेट? साउथ के अधिकांश ज्यादा है। काबर कि वहीं के हैदराबाद के है, तो आप पकड़ लो 30-35% जो स्टूडेंट रहिथे वो साउथ के ही रहिथे। बाकी चेन्नई, बैंगलोर, पंजाब, दिल्ली, दिल्ली के बहुत आथे स्टूडेंट मन। दिल्ली के हो गए, बॉम्बे से आ गए स्टूडेंट मन। अपन छत्तीसगढ़ के कम है बहुत। कम है, कम। गिने चुने हैं। मैं जब गए रहे हूँ, मोर बैच में छत्तीसगढ़ से दो स्टूडेंट रहिस हे, एक रायपुर के लड़का रहे, तीन, हमन तीन रहेन स्टूडेंट। रायपुर के दो लड़का मन रहिस हे, लेकिन ओमन ये यहाँ के फिल्म इंडस्ट्री से नहीं जुड़े हैं। थोड़ा बजट भी ज्यादा है ना? हाँ, बजट थोड़ा ज्यादा है। काबर कि फिल्म बनाना अपन आप में एक बहुत एक्सपेंसिव चीज है। तो ओखर पढ़ाई भी तो घलो एक्सपेंसिव होही। बिल्कुल भाई, बिल्कुल। बड़े व्यापार है। जी, जी, जी। और एक बात के बहुत खुशी है कि आप अतेक अच्छा ट्रेनिंग लेके छत्तीसगढ़ में ही पूरा योगदान देवत हो, ताकि यहाँ की इंडस्ट्री ग्रोथ करे और आप जैसे प्रतिभावान और सीखे सिखाए कलाकार मन आही ना, तो नया कलाकार के लिए रास्ता बनही। बिल्कुल। बोल बताहू, गाइड करहू, तो कैसे वो इस लाइन में आए। बिना सीखे, बिना थिएटर में जाए ये लाइन में आना ठीक नहीं है। ठीक नहीं। जोखिम है। और काबर कि आर्थिक मामला सबसे ऊपर रथे, है नहीं भाई? पिक्चर में काम करत हस तो पैसा के, आपे बतात हो, चार पिक्चर में काम करे, फिर भी कहीं न कहीं काम करना पड़ गया। तो ये आर्थिक कला के क्षेत्र में थोड़ा सा ये पहलू है। तो आपसे चर्चा करके बहुत अच्छा लगिस लक्षित, और आप एक बड़े अच्छा उदयमान कलाकार हो। मैं आशा करता हूँ कि आपके आने वाला फिल्म बहुत बहुत हिट होए, और जेड सीरीज की तरफ से आप ला बहुत बहुत शुभकामनाएं भाई। धन्यवाद। और मैं आशा करता हूँ कि आपके एक दो हिट फिल्म के बाद हम फिर बैठबो। और संगवारी हो, लक्षित के बातचीत आप ला अच्छा लगिस होही तो अपन विचार से अवगत कराहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू भाई। हमन बहुत मेहनत करके कलाकार मन बुलाथन, बहुत बिजी शेड्यूल रहिस हे लक्षित के, तभो ले समय निकाल के आप मन के कारण आए हे, हमर जेड सीरीज के प्यार और दुलार के कारण आए हे। आप सबके बहुत बहुत आभार है साथियों। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। और लक्षित, आपके भी बहुत बहुत आभार। धन्यवाद, जय जोहार।